कविता ए। हाँ माँ। के करे थी बेटी? रोटी सेकी माँ दो चार बाबू ताईं। मैं नू कहूं थी, रोटी तो खुशी बना लेगी, आपां घेर में चालां, डांगर चक्कर काटते होंगे उड़ै। और तो बना लेगी, बाबू का कालजा तन्नै बेरा है, टिकै ए कोन्या। उन्हें रोटी पहला होणी चाहिए, भूख भी तो लग गई इतनी। मैं दो चार सेक दूं, घेर का तो दिखे है मन्नै। ए नू तो मन्नै बेरा है, उस पर ना डटया जा भूख पे। फिर वा के करेगी खुशी, घर का कर लेगी, घेर का ज्यान का हो जा आपां नै, और खेत में भी जाणा फिर। कोई बात नी माँ, खुशी भी कर लेगी, बाळक सै, आराम आराम तै कर लेगी आपे। ए बाळक तो सै, मन्नै भी बेरा है, फिर करणा सीखेगी ना काम जब आवैगा। ओहो माँ, आपे दो भी तो सां ए, कर लेवांगी मिलजुल के। हाँ, बस साड़ी चूड़ी बांधै थी। अच्छा। थोड़ा सुथरी लागै सै, इब माँ के बांधण जोगे रह गए? क्यों बेटा, तू के बुड्ढी होगी इब्बे, हैं? ओढ़ण पहरण की ना उम्र हो है तेरी सै इब्बे, इतनी वो कोनी तू। उम्र तो सै, वा नई नई सै, घर तै बाहर काढूंगी इब्बे? पहला गाम के नू कहेंगे, जिठाणी रही, दुराणी बाहर हांडै। ठीक सै, एक जणी बांध लेगी, एक जणी काम संगवा लेगी, के बड़ी बात है माँ? चाल इब घेर में, देर कोन्या होंदी के? ए चालांगे, खुशी नै भी देख ल्यूं, वा के करै सै, कि मैं काम तो बता के जाऊंगी। खुशी, बता के करे बेटा, उरा। हाँ माँ। के करण लाग रही थी? के मैं ना, साड़ी बांधूं थी। अच्छा, मैं नू कहूं थी, दूध ताता कोनी धरया, दूध ताता धर दिए आरा लगा के, बेरा होगा आरा लगाण का तो। हाँ माँ। सब्जी तो राखी है मैंने गैस पे, वा भी संभाल लिए एक बारी। ठीक है दीदी, संभाल लूंगी। आप कित जाओ? एक बारी मैंने वो के था माँ, घेर का काम थे ना है, वो थे आवां, और मौसम खराब आजकल तन्नै बेरा ही है, जो गोसे भीज गए ना, तो सारे ग्यार की ढाल नू हो जावेंगे, फिर के बाळांगे इन्हां? ना, ठीक है, तो थम जाओ, मैं कर लूंगी उरे का काम। और देख्या माँ, साड़ी सुथरी लागै सै। ए सुथरी तो लागै है मन्नै भी। फिर काम कर लेगी के साड़ी में? हाँ माँ, कर लूंगी, कोई ना, कोई जरूरत कोन्या, तेरे पे बणै ना, बस उतना ही करिए। माँ तो नुए कहूगी, हम यो आए, मोटा मोटा कर लिए, ठीक सै ना, नू है, कोई दो आदमी आ जाए ना घरां, तो भुंडा कोन्या लागै, और तो संगवा लें, और तगाजे तै चाल माँ, ठीक सै, बस साग संभाल लिए तगाजे तै। दूध ताता जरूर धर दिए, कदे खराब हो जाए। ना, मैं कर लूंगी सारा काम, थम टेंशन ना लो। बाळक कोन्या वा, आवे इतना का आपे कर ले है, यो काम तो सिर्फ पहला ही बता रखा है मैंने। चाल, तगाजे देख लिए हैं, आजा। कोई दिखदा है कोनी, कित ओड़ जा रही? सुणै के? माँ। अरे सही कौन कौन सा है? भाई नू के हाथ लाओ है, बोल के बता दिया कर किमे। कौन है वे? घेर में जा रहे हैं। घेर में जा रहे हैं? हाँ। अच्छा, इसा के काम करण जा रही घेर में इस टाइम में? डांगरां का ही काम करण जा रहे हैं। अच्छा, किमे रोटी पाणी बणा रखी है? हाँ, बणा राखी रोटी तो। अच्छा, एक बात तो है खुशी, आज साड़ी में तो बहुत सुथरी लागै है तू। नुए पहरी रहा कर तू, कड़ै पतले पतले सूट से पहरे रहा करे। ना, उनमें किमे अच्छी ना लगती तू। ठीक है। ठीक सै। और बताया जाएगा कि तबीयत पाणी हो या तेरे किमे घणा काम करवांदी हो ना, या बताए जिसी गिट्टियां छांग दूंगा मैं। ना जेठ जी, सारा काम बराबर करां हम मिल बांट के। क्या तो बराबर करे तू, जिसे ले अपना, वा आपे नहीं है काम करणा, पीढ़ा सी होंदी आण लागी खा खा के ना, काम का हाथ लावै कोनी वा। ना, काम तो वे भी करें हैं, घेर का भी हो जाए उनका तो घर का भी हो जाए, मैं तो घर घर का करूँ। इसा काम वा करे ना, तो तू इतनी माड़ी ना रहवै रे। तू भी खा पी के ना नू तैयार हो जा रे। जेठ जी, इस बात का मन्नै के बेरा क्यों ना लागता? मन्नै बेरा है, तेरा खाया पिया क्यां कोनी लागता, वा तन्नै खांदी पींदी नै टोकदी होगी। ना जेठ जी, कोई खांदी पींदी नै ना टोकता मन्नै। अच्छा, नहीं टोकता तो पड़न दे भाड़ में उसकी तो। यो क्या खातर तू चुंदड़ ताणे खड़ी है? एक जोटा है, नू हाथ का गला ताला है जुड़ रखा है। पहली बार मैं तो देखण का आता था ना, इब के तू बदल गई। जेठ जी, किसी बात करण लाग रहे हो तुम? क्या तै? बात तो सही करण लाग रहा हूँ। उस दिन तो मन्नै तू बुलाए के भी देखी थी, अकड़ावै सै कि साफ बोलै सै, और चलाए के भी देखा दे नू, अक बढ़िया चाल आवै कितने। देखण में और बहू बणन में बहुत घणा फर्क होवै है। कुछ कोनी, जा लिया वो टेम पलड़ा, हांडी जांदे अड़े ती का घूंघट ताणी। छोड़ दे दी सुसरा नै। हैं? ठीक है। और फिर भी आपां तो आण दीवानी सां। एक बात और भी है खुशी, भाई मेरे तै थोड़े दिन तो छोटा है। ना जेठ जी, किसी बात करो, छोटा तो छोटा ही हो है, चाहे वो 4 दिन हो, चाहे 1 साल हो। बस एक के साल का फैसला है। अरे एक बात और सुनिए खुशी, बुरा मत मान जाइए, मेरी हंसी मजाक करने की आदत है। ना जेठ जी, मैं ना मानती बुरा। नहीं बुरा मानती थी, छोड़ दे घूंघटिया नै। के बता, वो स्यामी फोटो लाग रहे थारे ब्याह आले, वो भी तो रोज देखूं हूँ मैं। फोटो में रियल में देखण में भी फर्क है ना। पाँव तो किमे धोला पोला ला दिया होगा कैमरा वाला ने। एक काम कर ले, चाय घूंट पिया दे फिर। थम इब रोटी खाण की कहो थे यार। रोटी कोन खांदा, तो तेरे हाथ की चाय पीऊंगा मैं। अरे काम करिए, चीनी गेरण की बजाय आंगली घुमा लाइए, अपने आप मीठी हो जाएगी। जेठ जी, किसी बात करण लाग रहे हो? चीनी तो गेरनी पड़ेगी चाय में, आंगली घुमाण तै काम थोड़ी नी चाले है। आ थम इब बैठक में चालो। बैठक में क्या करूंगा? और बापू ला रहा भूंडी ढाल खर्राटे मारण, मैं तो उरे बैठ जाऊंगा। ठीक है, वा थारी मर्जी है, मैं ल्याऊं चाय बना के। हाँ, तावली लिया। बैठी रह, न्यू डरी डरी रह जा, मैं तो किमे कहंदा भी कोनी। अरे को माली देख ले। सुणै है के? बेरा नी क्यां में बड़ी रह है। हाँ, आऊं सूं। के आवै है? तमने न्यूए कोनी बेरा घर में के हो रहा है, के नी। के हो गया इसा? हो गया क्या तो कोनी, वो छोरा एकला सोमबीर खेत में काम लाग रहा है। वो प्रदीप ने कोनी भेज दे? मन्ने तो कई बै कह ली, वो ना जा तो के करूं मैं? हाँ, या बात भी ले ठीक है, बराबर क्यों हो रहे हैं? न्यू भी कोनी ना, अक धमका दिया। फिर स्याणी, एक बात और है। के? न्यू के काम चल रहा है, हैं? वो बालक भोला है, तो के उसका न्यू फायदा ठाया जागा, हैं? बड्डा सही हो, इन्हें सोचना चाहिए अक भाई तेरी जिम्मेवारी सै। सोचना तो खुद ही चाहिए। इब जमा बालक तो कोनी रह रहा, इसने समझावां, और फिर भी घणी ए कहवां हां। इब ना एक किमे मानना है, तो के कर ल्यां? अरे, कहण सुणन वाली तो बात ठीक सै, कहण की जरूरत ना पड़े, इन्हें तो खुद सोचना चाहिए। अर खामखा में साबत न पहर के लोअर और बुशर्ट अपना घूमै ठाट तै। न्यूए बैठ्या, न्यूए बैठ्या, पूरा दिन काट दे। एक बात और है, न्यू टाइम पास हो जाए के? इसका टाइम पास तो सुथरा हो रहा है, रोट खा सै और लिकड़ ले सै। स्याणी, एक बात बताऊं ना, ठाले दिमाग शैतान का घर हो सै, और ये उनने पैड़ा चल रहा है। इसमें माड़ी ही भी अकल कोनी, और सारा दिन तू गट्टे भिड़ांदा हांडै है, जब घर का काम करे तो लोग सुथरा लागे। इब लोग बाग गाळ दे हैं और अपने घर का काम कोनी बना। फिर दूसरे ने तो भूंडा लागेगा, न्यू कहा करे हैं, ना तो न्यूए बता के जा, मैं कित जाऊं, के करूं, के ना करूं। आए के करे, यो किमे कोनी करता ने, उड़ै बैठ्या, उड़ै बैठ्या चौधरा में, वो ताश खेलने तो किलकी मारे, ये काम राखे सै। तो थम भी मन्ने सुणाई जाओ, उसने कह्या करो इतनी। उसती इतना मैं कहंदा ए कोनी, ठाली बैठ्या सूं मैं। कहो तो सो। फिर? फिर उसका लागी किमे, हैं? अक्कल आई के उसने किमे? तो तू या चाहवे कि मैं चुपे बैठा रहूं, तन्ने भी नहीं कहूं। अरे कम तै कम वा बहू सै, वा समझा दे, उसने कह दे, न्यू कह बे तो कह दिया कर इसने। बहू के कहंदी ए कोनी, बहू की कौन सी वो मान ले सै? तो इसका मतलब मन्ने एक मिनट में करना पड़ेगा। तमने तो हथियार गेर दिए, ना तो बहू का बस का, ना तेरे बस का। इब तो मन्ने ही स्याणी संभालना पड़ेगा। थार में म्हार में कहण का फर्क सै। बाप की तो मरोड़ी न्यारी होया करे सै। अरे मैं वा मरोड़ी कोन लाऊं था, मैं बराबर का हो रहा है। क्यों खामखा लोग हंसाई करवाई, तमाशा देखेंगे लोग। तो सारी उम्र न्यू ए काम चाल जाएगा के? इसका तो चल रहा है। कै दिन चालैगा? बेरा कोनी मन्ने कै दिन चालैगा। ये तो मैं तो बुलाई थी तू न्यू अक किमे समस्या समाधान करी, तो मन्ने ये बूझण लागी, कै दिन चालैगा, न्यू चालैगा, तू तो मेरे पे बूझण लागी, इसका मतलब मैं हांडूं धक्के खांदा, तू तो ये बात करे है। न्यू तो कहंदी कोनी, स्याणा समझाऊंगी मैं, माँ सूं, और बहू ने भी कहूंगी, इब काला होगा जब बतलाऊंगी उसे गैल। है क्यों खामखा ये मारी साहब बेटा, जा किमे काम सै तो कर ले अपना। हे भगवान। बोलना बारह नहीं सै, माँ बेटा है गैल। तो काम छोड़ के उसका गेल गेल हो लिया के बे? क्यां ना गेल गेल हो लिया, तू मेरे गेल लाग नहीं रहे। और किसका गेल लागूं? तो खड़ी हो, नहीं बैठेगी यार, पै, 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 ढेले की बात कोनी, तेरे ना स्वाद कोनी या बात में। जी राम जी। खुशी? हाँ माँ। के करे सै तू? मरुआ के बीज तोड़ूं और के करूँ? तेरी के, के करेगी इनका? इन्हें बोऊंगी। ये दो तीन लाग रही है थोड़े से। दो तीन और खुशबू हो जाएगी माँ। अच्छा, ये पालक भी देख पाकगी जमा ए। कोई बात नहीं, एक दिन टाइम लगा के इसने और काट दूंगी। इबे तो पाकण दे दाऊं, पर इन्हें ना काट्या करे। पाके होड़ी का के करेगी? बेटी, इसका भी तो बीज बण्या करे, फिर बोणे कोनी आगे। हाँ। सब्जी कोन चाहिए? सब्जी तो चाहिए है माँ, सब्जी बिना काम थोड़ी चाले है। अच्छा, बेरा पाट गया इब। इब तो समझदार होगी नी तो। माँ, ब्याह होया पाछे तो अकल आ जाया करे इंसान में। अच्छा। चलो, बढ़िया बात। माँ, मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, न्यू बोली कि 2-3 दिन खातर आ जा तू। इबे रुक जा बेटी, महीना क, फिर चाहे तू 15 दिन रह आइए, काम की टेम सै। माँ, मन्ने भी बेरा काम का टेम है, अर मैं के जाई बैठी हूँ, मन्ने तो इस मारी बताई है, कदे काल ने मेरे पे बात ना हो कि तू बताती कोनी किमे बात। तेरे पे बात क्यों आओगी? या लामणी लूमणी हो लेगी, लिकड़ जांगे, घरां पड़ जांगे ना, फिर जाइए। 15 दिन की बजाय 20 दिन भी रुक जाइए, कोनी नाटूं मैं। ठीक है माँ, एक बात तो कहनी पड़ेगी। हाँ बोल। जेठ जी मजाकिया बहुत है। ये वो तो सही सै, के बात, तेरे ते किमे कह तो ना दी सै? ना माँ, मैं तो कुछ ना कही। कह भी दे ना तो बुरा ना मानिए, सदा की आदत है उसकी मजाक करने की, तो वो मन्ने भी न्यूए लग गया रहा है। मैं बुरा क्यों मानूंगी माँ, अगर इसी बात कुछ कहते कोनी मन्ने। फिर ठीक सै तो। तम के कहो थे? ना, मैं तो न्यूए कहूँ थी बस, या पालक पाक जा है, ये तेरा काम है, हम तो खेत में रवांगे, क्योंकि गेहूं ना लिकड़ेंगे ना, इतना उड़ै ही रहना पड़ेगा साथ में। माँ, मन्ने थारे ते कितनी बार कह ली, थम भड़क ना लो, मैं उरा का काम अपना आप संभाल लूंगी। फिर भी बेटी, तू भी बालक सै, हो ए जा चिंता तो बालकां की। ब्याह पाछे कोई बालक ना रहता माँ। और वो तेरा जेठ तो खेत में जाके चाल। इधर आ इकट्ठी। अरे सोमबीर। सोमबीर। हाँ बाबू। अरे बाबू का बच्चा, उरे नै आ तू। क्या हो गया? अरे। हाँ बाबू। हाँ बाबू का बच्चा, इस पेट में किमे गेरणा सै के नहीं? या काया न्यू कोनी चालै। अरे कोड बड़ा दो फारा लेके रहा, अर तो सब दिन काम करते न, तो न्यू कोनी भूख भी लागे, टूक भी खाणे हैं। तो इतनी दूर बाबू तम क्यां खातर आओ थे? मैं तो क्यां खातर आऊं था, मेरा तो ख्याल सै तन्नै, तेरा ख्याल कोनी। मेरी बात सुण, कोई मूर्ति कोनी बणवावै, कितना ए कर ले, आखिरी में न्यू ए कहेंगे, किमे कोनी करया, सब क्यां नै खा गया यो। बाबू, न्यू कहा करें, काम सै नै तो कर्म सै, अर कर्म ए पूजा हो सै। अरे कर्म तो हो, यो मन्नै बेरा है, फेर बड्डे स्याणे न्यू भी कह राखी है, पहले पेट पूजा अर पाछै काम दूजा। अरे मेरा भोळा बेटा, तन्नै न्यू कोनी बेरा के, अगर इस पेट में किमे गेर लेगा तो कोई दिन या काया चाल जाएगी, भाड़ा की काया हो जाए, नहीं बेरा तो। बाबू, किमे करांगा नै, जिद्दे गेरांगा पेट में। अरे इसमें भगवान, तेरे पल्लै कोनी पड़ती, मैं जो समझाऊं बेटा। पल्लै नै के बाबू, देख तड़के ही आया था वो, उसकी परलै की आध किले की कट्ठी कर दी मन्नै। अर तामी क्या सरदा सम पाटा था, प्रदीप आ जा रे। प्रदीप, प्रदीप आ जाए, वाह रे वाह। प्रदीप के तो ये बात धोरै घुसां सै, जब भी तो कहूं तन्नै, आगे एकला लाग्या रह तू काळा बळद की ढाळ है। उसनै गैल ल्या कर खींच के बराबर ये है, न्यू कह भाई आगे चाल मेरे। कोई ना बाबू, बड़ा भाई सै। अरे बड्डा भाई है तो बड्डा भाई की जिम्मेवारी भी हो सै। बड्डा भाई तो न्यू कह रहा बाप के समान हो सै, हैं? तो उसका बाळक ए है, वो देखा तो। हाँ, तो फिर या बात समझ में कोनी आंदी। अर तो के भाई भाई के राग निकालण लाग रहा है। आज इस टाइम में कोई किसी का कोनी, बराबर का काम करया करवा करे। बाबू न्यू कहा करे, खुद ठीक हो सै ना, इतणे सब ठीक हो सैं। मैं ठीक सूं ना, मेरा भाई ठीक सै। या बात तू मन्नै ना समझावै, या बात तो फिर उसे नै समझा। न्यू कह भाई मैं सारा दिन काम का लाग्या रहूं, अरे थोड़ा बहुत करवा दिया तो क्या हो जाएगा? तू न्यू बता कितना कर ले एकला, एकला सो बेअकला, एकला आदमी नै कोई ज्ञान कोनी होंदा। एक बात था, जब काम नहीं करवाओ तो खड़्या होके सलाह तो देगा, अक भाई तन्नै यो के करा, ये मैं तन्नै बताऊंगा। देख मेरी बात, पहले डासरा नै पाड़े, अर फेर कट्ठी करे, ये डासरा के ऊपर तन्नै गेर दिए। दोहरा खूब आता होगी, जिस टाइम तू कढ़वाओगा ना, उस टाइम थारे हाथ पाटेंगे। परली साइड तो पाड़ राखे सैं बाबू। परली साइड चुगरदे तो पाड़्या करे। बाहर का भी पाड़ने सैं। और के? जिद्दे तो कहूँ। तो इतनी तो मन्नै बेरा कोनी। अरे दो तो नाज के भी बैरी हो सैं, जब उसनै गैल ल्या कर खींच के नै, ए बहू खातर तो कहूँ के वा तो याणी स्याणी है, बाळक सै, फेर वो तो मलंग बराबर का हो रहा है, उसनै तो सोचनी चाहिए, उस छोरे नै खून पी राख्या मेरा। तो भाभी भी कोनी आवै? तेरी भाभी नै तो भाई वो एक बात था, वो कहा करे, बाछड़ू खुट्टा ताण चल्या करे। हाँ। खुट्टा ए मजबूत नहीं हो तो वा के करेगी, उसनै कुकर कह दिया। जब अपणा आळा घर तक उनने करदा, ये उस बहू नै जो न्यू कहवांगे, अगर तू काम लाग जाए तो अगले न्यू कह अपणा बेटा न्यू कोनी कहंदे। चल, आ जा। चल, उठ पाणी दे रहा, उठ रोटी खावा। हाँ, जा रोटी खा ले। चलो। हाँ, टाइम पर तू खा लिया कर भाई, न्यू काम कोनी चालै। ठीक है बाबू। न्यू बिंदी लगाए थे ना, कितने उम्र ना बधी, किमे तो काम का लखण दे ले तू। के बिजली पड़ गई? यो बेलन क्यां खातर तोड़े है? मशीन तो रही है खराब, कपड़े धोण आली। किते थापी तळै आ गया होगा, क्यों जी ना रहा और लाग जाएगा यो तो। अच्छा, थापी नै मेरी सुसरी नै और किते जगह कोनी पाई लागण नै, यो पीटणे थे उसनै, हैं? उसकै आँख कोन्या लाग रही, जो देख देख के लागगी। अरे मारण आली का तो होंगी, आँख के बेटन से पर तू भी। तेरे बटन देख देख मारूंगी, और बतेरा काम हुआ है, एक गाबा कोन्या था। ये भी वो तेरे पर लागा कोनी, क्योंकि इतना तागा कोनी कोई सुई में तेरे पे। कोई ना, वारी सवेरे उठती बैठती लगा दूंगी। वारी सवेरे कोनी इसमें लगा दे। मेरे पे ना लग गई। बाहर भीतर जा करूं या बाहर के बुरसट में। और तो कपड़े कोनी तेरे पे, इब ना लागे मेरे पे। ठीक सै, पैर ची ना पैर। ठीक सै, तो मैं खुशी धोरै लगवा लूंगा। के खुशी धोरै लगवाओगा? क्यों? अरे के सारी हाण खुशी खुशी राख्या करे, शर्म कर ले, जेठ लागे है। अरे फिर के जुल्म हो गया, जेठ लागे तो खुशी नाम कोनी उसका। जेठ लागे है, इतने मजाक अच्छे ना लागते उसकै गेली करता। अरे तो के जुल्म हो गया, भाभी तो मेरे सै कोनी कुणबे में, और खुशी के लिए मैं मजाक कोनी करूं, तो मैं तो नुए मरता फिर। कम तै कम रिश्ता तो देख ले के उसकै गेली तेरा। अरे रिश्ता के है, बाप बेटी का म्हारा रिश्ता। बोड़िया लागे सै वा, हाँ, तो और बेटी आई बराबर होवे है। आओ जालिया टेम पर लड़ा। ये तो दुरानी जिठानी सारी और भाई की बहू तो भाभी है हो सै। कड़वा नेक चला रखा बेला, छोटी सै या बड्डी है। अच्छा, इब तो ना भाभी कहवेगा। हाँ, भाभी कोनी की, मन्नै कद कही भाभी? तू अपणे मुंह ते कहण लाग रहा है, अर किमे काम हो ना तो मेरे ती कह दिया कर, अर जब मैं ना हो तो माँ तो होगी घर में। मेरी बात सुन ले, गुट्ठे जोड़ लुगाई, तू सिर ते ऊपर को बोलण लाग रही है। तू घेर में कोन जा रही थी के? चा पाणी कोन पीऊं, माड़े बैठा रहूं ही, तू कोनी आवे सांझ लग भी। बाट नहीं देख सकता, और दिन उस आण तै पहला खुद भी तो करके खाया करता। हाँ जी, तो अलग बात थी, इब तो घर के सदस्य सै, चा पाणी तो मणुआ ही लिया करे हैं। वो बाबू भी तो कह देता थी कि रोटी ले आओ, चा ले आओ, उसती तो कोई ना नटता। वो तो बुड्ढा आदमी सै, तू बुड्ढा हो गया के? अच्छा, तू घणी बढ़िया, बाबू ने तो लाइसेंस मिल गया फिर, है? मेरी है रोकथाम या। मैं फिर भी ठीक कहूँ, बराबर की दीवार है, तकरार होंदी है ना, वार कोनी लागे। उसने सारा बेरा है, अक जेठ की तो मजाक करने की आदत सै, तू बेशक पूला फूक दियो। रहण दे, मैं भी जाणू किसे का मजाक कर जाणा है तू, ठीक सै ना, मन्ने ना पढ़ावे घणा। तन्ने कुण पढ़ावे है? तू मन्ने पढ़ाण लाग रही रे, और साबत कुणबा पढ़ा रख्या तन्ने? और तन्ने बेरा कोनी, वो बोली बूच सै इसा, उती कोनी बेरा। अच्छा, वो बोली बूच तन्ने बड़ा लाग गया, मन्ने तो किते कोनी लागता। दाऊ ओढ़ण पहरण लाग रहा, खाण लाग रहा, के माणस कपड़े पाड़े है। तो तू मेरे कानी है कि उस कानी है? मैं तो सही कानी हूँ। सही कानी कौन सा है? बीच में एक कासा हो ले, फायदा में रहोगी, और मेरी गेल्या पैर पड़ेगी तेरी। तेरे गेली माथा मारना और भीत में सर मारना, दोनों बात बराबर सै। तो तेरी गेल्या माथा मारने तो मन्ने भी टेम कोनी, ये बुरसट के बटन लगा दिया गनों की। ठीक सै, लगाऊं हूँ। और कपड़े पहर यार, क्या इबे पहरनी है तन्ने? तू आगे ने हो ले, नहीं शर्म में मरवा तेरे। हाँ, कदे घणे छितर कर दियो ना। बैग में के ले रही है सासू? भाई, बड़ला का तो बेरा कोनी, अर छोटना जा रहा खेत में। काम की जमा दाब पड़ रही है, मजदूर मिलते कोनी, अर जै उड़ै हों तो दो चार उड़ै तै भेज दिए, सिरसे में कढवावांगे इब। हाँ, इब तो ना आया जा। ठीक। किसका समार? अरे, तेरा मामा का फोन है। के कहा था? अरे, आण की कहा था। हाँ, फिर आज जाओ उसकी। मेरी आण की कहो था, तू आ जा। तेरी आण की कैसे? मैं तो कितना सिरसा में कढवाऊं सा, मामा आण की कैसे? हम बा, मामा ने। अब वो कित है, प्रदीप कित है? उसका बेरा सै, कित जा, कित आवे है, ना कदे बता के जाओ। मशीन वाला का फोन आया सै, वो मशीन आवे सै खेत में। अच्छा भाई, उसका तो तन्ने बेरा ही सै, वो तो आओगा जब आओगा, और जब टाइम पर आ भी गया तो जाण ना दूं मैं उसने। भाई, के बताऊं भाई, वो सिरसा में तो ट्राली का मशीन ही पड़ जाएगी, मन घर न रिताउन वाली आट लागेगी। कोई बात नहीं, इब्बे आओगे थ्रेसर वाला। इब आ जाएगी 2 घंटा मशीन तो, भाई साहब की जरूरत पड़ेगी। भाई, ऐसा कौन सा काम है जिसमें घर का सदस्य हो, उसकी जरूरत ना पड़े? फिर इलाज के इसका? खेत में जरूरत कोन पड़े वा, घर ने दाना रिताना सै। फिर तो घर ने रिताने तो के बात होगी? उसका के हो रहा? अच्छा, लंबा ठाडा तकड़ा सै, के बिगड़ रहा है? तकड़ा तो सै, बड्डा सै, मैं तो कहूँ कोनी। फिर बड्डा सै तो काम कोन करे बड्डा? और जब मौका पा तो गया तो मैं उसने जाण ना दूं। और तेरा बाबू बैठा उड़ै ही, आपे पूछ लेगा उसने। और सारा दिन गाम में हांडी जाओ, किम करदा कोनी। तू भी कह सके सै, बाबू भी कह सके सै, धमका सको सो। अरे मैं तो घणी ए कहूँ हूँ, और तेरा बाबू भी कह, फिर मानना जिद ने, तेरा बेरा है उसका किसा सै वो। माँ, के बात? सामान सै। बेरा ने किसा दिमाग सै। कढवाण की कहो सोमबीर। तो मजदूर ना मिलते? आए, मजदूर के घर के भी तो होने जरूरी हो हैं। एकले मजदूर के करेंगे? घर आवेगी सिरसा में, तो आपां ने भी जरूरी लागना। और उस प्रदीप खातर कवां हाँ। घर का आदमी खेत में हो उतना अच्छा हूँ सै, मजदूर तो घाटा मचा के छोड़ देगा। तो आपां रितवा ना। ए, आपां तो रितवावांगे, फिर वो लड्डू के काम आओगा उठ बड़ा। तो भाई साहब ना बेरा कित जा रहे, कित ना। उसका तो कदे ना बेरा पाटा कित जा कित आवा है। भाभी ने कोन बता के गया कित गया है? को बेरा न मन्ने तो, उसने भी इसी सिनन दिया कर, वो बेरा इसे, उसने कौन सा बता के जा सै? चलो ठीक सै, मैं जाऊं। भाई, आ गया तो ठीक सै, तू चिंता ना करे, उसकी जगह मैं लाग जाएगी, और के बताऊं? भाई, लाग जी, हैं? रोटी बननी इसकी? हाँ। चल, बननी सै तो घाल दे। घर ही लिकड़वा लिया तो दाना तो गेरना पड़ेगा भीतर ने। वे तो गेरने पड़ेंगे, मन्ने बेरा है, हैं? कोई ना, आ गया तो जाण ना देवा उसने, कह दी ने। ठीक। और ना तो भाई, आपां सां, आपां ने दुख सुख का। ये देख ले, मेरी सासू भी एड्डी चोट दी ताणी सूती है। सुना गई भाई, खुशी तू? आप क्या करो रे? हाँ, तो फिर बिद के क्या सब भाजण लाई रही, मेरे के कांटे चिमट रहे हैं। कांटे ना चिमट रहे, फिर भी तुम खास का तो आस को हो। हाँ, मन्ने के बेरा है, तू सूती है, बैठ जा, क्यों खड़ी होगी खामखा ई? अरे घर के सारे खेत में जा रहे, तम उरे के करो, खेत में चले जाओ, वे भी बोल रहे थे थमने। वो तोरा भला जो खेत में जाकर पागल है, मैं तो समझदार हूँ, खेत में बता के दे रखा है। के शीशम तारनी है, खेत में काम है। आप फूक दे सिर से मैंने सुसरी ने, तू बैठ जा उरे। तो हाथ क्यों पकड़ो हो? हाँ, तो फिर के बात होगी? मन्ने के किमे लगा दिया, हाथे तो पकड़े हुआ। इसी तो चमड़ी तेरी है, इसी मेरी है। चमड़ी बेशक सेम हो, नाता तो अलग है ना। अब नाता बढ़ गया, पुंजड़ा में नाता ही घूंघट का कढ़ रहा है, घूंघट अंत बगाई देगा से ले नाता खत्म। क्यों करना मन नाता खत्म? मत, तू वो ना करया कर, गुस्सा ना खाया कर, तेरा वो बालकां वाला स्वभाव है, तम कंचे गोली खेल्या करदे, और बालक तेरी गोली ठा के भाज जाते, जिद भी तू गैल्या पड़ लिया करदी उनका, तेरी माँ सारी बता करदी मेरे तक। वे बात अलग रहे हैं। जेठ जी, थारी ये हंसी मजाक है, क्या आदत है, इन्हें थोड़ा सुधार लो, अच्छी कोनी। खुशी, तू तो खामखा बुरा मान गी। मैं तो न्यू कहूँ था, बाजार में चाल मेरी गेल्या, नई नई साड़ी दुआ के ल्याऊंगा और उस डाकण लग ना बता दिए। मन्ने धोती दुआन खातर मेरा खसम भी है अर मेरी सासू भी है। खेत में काम पड़ा, थम खेत में क्यों ना जाते? आ खेत ने फूक दे, 20 बर कह लिया मैंने, खेत का जिक्र ना करया कर। मेरे 70 काम चालना बता, उन्हें छोड़ दूं? काम छोड़न की ना कही, पर काम कर भी तो लिया करो थम। खुशी, या बात कोनी, बैठ जा, तू क्यां खातर डरण लाग रही बता? मैं भी तो माणस ए हूँगा, उस बोली बूच तै तो घणा ठीक सूं मैं। वे किसे हैं, थमने उन तै कोई मतलब कोनी, ठीक? फालतू बात ना करया करो। मैं किसे है कोनी, वो कदे का घटिया है, दिखदा कोनी ना काले गिट्टे आला। किसा ए भी है, मेरा धणी है, फालतू बकवास ना करया करो, अपना काम तै काम राखो थम। तो खुशी, मैं कड़ै बकवास करण लाग रह्या, तू यहाँ लीक पाड़ै है। मेरी बात सुन ले, देख कितने रुपये रे। और चाल आज सूट ले, साड़ी ले, नरी शॉपिंग करवा के ल्याऊंगा। अरे तो गर्मी आ रही है, नरी आइसक्रीम भी खुआ के ल्याऊंगा। तो शॉपिंग अपनी लुगाई ना करवाइयो, मैं तो नहीं, ठीक सै? अब वा कित ले जाण की सै, पिड्डा सी। मैं कितनी लंबी हाइट, वा मेरे सहारे तो चलती भी उस बात का मन्ने कोनी बेरा। हाँ। मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। अरे कल ने या बात ना हो जाए कि मैं घर में आते हूँ ना बताऊंगा, घर में खुंड बाज जाए। घर ना बताण मन्ने की कहा है, अपनी बात सै। अपना काम तै काम राखो थम। मेरी सुसरी बाज गई है। अब बेरा नी गेट सी कड़ै जा रही, रुपये का दूं, उसने दिख गए ना, तो छोड़ ही कोनी। खुशी, खुशी है, के करा बेटा? पाछा कर लिए और काम तो। नौकर आ रहे हैं, चाय बना ले। और वे भी आने लाग रहे हैं। और वा कविता तो तिरपाल कट्ठे करे थी। ये के बात होगी है? क्यों रो तू? हैं? किमे दुख है तेरा? तो किमे और बात होगी? माँ, सेठ जी ने आज मेरे गैल हरकत करी है। के बोलण लाग रही खुशी तू? माँ, जो मेरे गैल करे मैं वो ही बताण लाग रही हूँ तमने। बेटी, चुप हो जा, रो ना। अर तन्ने बेरा भी है, के बोलण लाग रही है तू? इन बातां में नाश हो जाएगा। माँ, नाश तो हो लिया, इस तै फालतू और के नाश होगा? मैं सूती थी, मेरे धोरे जाके बैठ गए और मेरा हाथ पकड़ लिया। बेटी, मेरा बेटा मजाकिया जरूर है, फेर ऐर गैर कोनी। इस तै पहली सारा कुणबा आवै, अपना मुंह ना बंद कर ले। और मैं जो लाड प्यार करे है ना, उसका इतना फायदा ना उठावे। माँ, फायदा कोन ठाती। फायदा कोन ठाती? और के है यो? मेरा बेटा ना तेरे ते घणी मैं जानू, जाम राख्या मन्ने वो। माँ, थमने तो जाम राख्या, पर मेरे गैल जो हरकत करी, वो उसका के? मैं न्यू कहूँ चुप है, इस बात ना आड़े खत्म कर दे। मन्ने के कही है? और कविता आण लाग रही है, उसका आगे तो कति भी जिक्र नहीं होना चाहिए। ठीक है माँ। हाँ, ना तो नाश हो जाएगा इस घर का, और उसकी वजह तू होगी। ना माँ, मैं घर का नाश क्यों? ईब क्यों चुप होगी? क्यां तै जबान कोन पाटै तेरी? मन्ने बेरा तू झूठ बोलै है। ना माँ, मैं झूठ ना बोलती। ठीक सै, इब इस बात ने ना अड़े ही खत्म। सुन गी, सारा कुणबा आ रह्या है, और काम पर ध्यान दे ले। और जो उसने मजाक कर भी दिया ना, तो कोई बात नहीं, मैं समझा दूंगी। फिर तू भी है ना, इस बात ने अड़े ही दबा ले बेटी, फायदा में रहोगी। ठीक है माँ। ठीक सै, न्यू कर चा चढ़ा ले, सारे आ रहे हैं, अर वे भीतर नहाण आले हैं। बनाओ। हार गए तुम। के करण रही माँ? अरे के करूँ सूं, तू कित जा रहा था, तेरी बता। मैं तो मेरा पर्सनल काम जा रहा था। पर्सनल काम? ना तो तू खेत में आया, घर ने के करा था? खेत में खेती आला करवा लो, चाहे तो यो बाहर आला करवा लो, एक ए काम बनेगा। और तो बाहर के करस, तू न्यू बता दे ना। मैं काम करूं? मैं तो इतना बढ़िया काम करण ला रहा हूँ, एक दिन देखी नरे नोट ए नोट आवेंगे घर में। अरे भाई, रहण दे, तू बढ़िया काम करना, दो आने तो घर में देंदा कोनी। इब्बे कोनी आंदे, ओड़ा कट्ठे होण लाग रहे हैं, कट्ठा ही बोनस मिलेगा मन्ने, एक कट्टा भरया बाग का। मेरी बात सुन ले, 500 रुपये एक शिफ्टिंग के मिले हैं। अच्छा, हाँ। कित सै फिर वे? तो कट्ठे होण लाग रहे, कह दिया 20 बोरी। क्यों, बैंक में कट्ठे होवे? कितने की लिकड़ी सै, समाची लिकड़ी के? सिरसम का मारया तू खेत में ना आया, मन्ने बेरा तेरा, कामचोर तो सही तू। एक बाणिया मेरा हाथ का है, बढ़िया रेट लगावेगा। अच्छा। बात कर ल्यूं के? रहण दे तू बात करने, तेरा बाबू रह और सोमबीर रह। सोमबीर ने के बेरा, हो तो लुटवा देगा न्यू ही। अच्छा। मन्ने फिर भी बेरा है, बाहर पढ़ लिख रहा हूँ और बाहर हांड रहा हूँ। ए भगवान, वो बावला सै के इतना धंधा पीटण लाग रहा? हाँ, उती नरा खेत कूट्या है, किमी कोन करया उसने। उसने तो किमी कोन करया, तू के करण लाग रहा है, तेरे लिए बता दे। माँ, मैं जो काम करण लाग रहा हूँ नी, उस काम में तो कोई बुराई ए कोनी, बढ़िया अच्छा काम है। मन्ने बेरा सै, तेरा एक काम में बुराई कोनी ना, तो किसे का काम में बुराई कोनी फिर। के करण लाग रहा सै? के कर दिया? इब भी बोला सै। तो माँ मारण लाग रही, इतना शर्म कोनी आंदी आड़े बड़े के? शर्म तन्ने आनी चाहिए, मन्ने नहीं। तो मन्ने के कर दिया? के कर दिया? खुशी ने मेरे ते सारी बात बता दी। इब तो शर्मा ले किमे। मैं तो किमे कोन कहा मन्ने, वो पकाण लाग रही, चा चू मंगाई थी मन्ने तो। रहण दे, मेरी बात सुण, ये तो मन्नै या बात दाब दी सै, जब दोबारा ये हरकत कर दी ना, तो तेरा बाप ना जाणे तन्नै मार के दाब देगा। हाँ, दाब देगा। गलती नै गलती भी कोनी मानै। मेरी बात सुण ले, ये उलट सुलट लगा के अपणा घर के टुकड़े कराणा चाहवै। अच्छा। हाँ, तन्नै दिखदा नी, तेरे बेटा भरोसा कोनी तन्नै, इसा हूँ मैं। अरे मन्नै बेरा सै बेटा, जामेड़ा तो मेरा ही सै, कितना के कर सकै तू? तो कितने को उलाहने ल्याया मैं? बाहर तो उलाहने ल्याऊं ना, तन्नै काटैं। काटैं। ये तो घर की घर में बात थी, दबगी सै। और मेरी बात सुण दोबारा, जो दोबारा ये हरकत करी सै ना, तो मेरा भाई बर्दाश्त नहीं। देख के डाकण का रूप कर दिया, हाँ, खा जूं, खा जूं तन्नै। क्यों? घर नै आके मैं बोलूं कोनी के, ताम तो पाओ कोनी घरां। फिर घर नै आके बोलण का और हरकत करण का घणा फर्क हो सै। अच्छा माँ। और जेठ का ना सब तै बड़ा नाता हो है, शरमा ले। शर्मांदा शर्मांदा तो मैं तो जमा भीतर लंबड़ लिया, तो हमें बाहर लिकड़ते जाण ला रे ढूंढता है। अपणे बेटे की आपे उड़ाण लागी, शर्म नहीं आती माड़ी ही भी। तन्नै तो ये काम करणे, मैं तो कोई अच्छी बात बताऊं रे, आंदे माथा खराब कर दिया। इसका गेल तो वा हो रही है, बोले उल्टा चोर कोतवाल नै डाटै है, गलती भी खुद करै और मन्नै ही समझाण लाग रहा सै। ऊत किते का। घर में मेरी बातां पे तो कोई यकीन भी कोनी करता, के करूं? खुशी। हाँ। के बरड़ावै सै एकली बैठी बैठी? किम्मे ना, मैं किम्मे ना बरड़ाती, थारा तो बहम हो रहा है। के बेरो, मन्नै तो के होठ बाजदा सुण्या था मको। ना, वो भजन गाऊं थी मैं तो। अच्छा, अच्छा, ठीक सै, ले राम का नाम लिया कर बढ़िया से। हाँ, एक बात कहूँ जी, तम पूरे दिन खेत में हो, जाया रहो, घर नै भी देख लिया करो। तो घर नै कोई देखूं, इब घर नै देखूं तो खेत में उजाड़ हो जाएगा। आज सिरसम आला सलट्या सै, फिर घर नै रहांगे। हाँ, रहण दो, कदे की बुआना ही वो के है, बवाई करनी है, नरा ए काम रहे थमनै तो। एक फसल तो दूसरा है कोनी, इब या काट ल्याया, आगे बोवांगा, अगली काट लेंगे, फिर अगली बोवांगा, जिद्दे चालेगा काम। काम तो चालेगा, फिर जेठ जी नै भेज दिया करो खेत में, थम तो घर नै रह सको हो। तू तेरी बात बता, के बात, तू मुंह का पाणी सा क्यूकर उतर रहा है? बुखार हो रही है? ना, बुखार कोनी हो रहा, सिर में दर्द हो रहा था मेरे। सिर में दर्द हो रहा तो प्रदीप आड़े घर नै था, गोली मंगवा लेंदी। ना, मैंने गोली ले ली थी, मैं दो धरी थी गोली तो। ठीक है, फिर आराम सै की? हाँ, इब तो आराम है। नहीं तो डॉक्टर नै बुलाऊं? ना, डॉक्टर नै बुलाण की कोई जरूरत कोनी, डेली का काम है, रात हो जाए। अच्छा, ठीक सै ले। तमनै बेरा घर में काम कितना हो, दुखी हो जाऊं। वो एकली का काम, अरे ये भाभी हो जाएगी साथी, खेती का सलट गया ना। खेती का तो सुलट गया। आगे कपास वाला बुआई बुई का रहेगा, इतना जोर का काम कोनी रहे। तो हाँ, जोर का काम तो ना रहे, फिर भाभी भी तो उठै लागेंगी कि उसमें प्लाट में करेंगी, घर का तो मन्नै ही करना है। तो प्लाट तो स्याणी मेरे साथी में ले जाए कोन जा मन्नै खेत में। तो मैं थारे तै काम करण की ना कह रही, मैं सिर्फ थमनै न्यू कह रही कि थोड़ा बहुत खेत नै छोड़ कर घर में ध्यान दिया करो। तो खेत आला कुण करेगा? तो खेत आला उननै कह दो, वे भी तो घर नै रहे हैं। किन्नै? भाई साहब नै। भाई आपका किम धंधा कर दूंगा। इतनी मत सोचा करो, थम छोटा हो, ध्यान बड़ा दिया करै। जिद्दे तो वो रह सै घर नै। अच्छा, घर छोटा नै घर संभालना चाहिए, बड़ा नै खेत संभालना चाहिए। अच्छी पागल बात करै सै, दिमाग खराब हो रहा है तेरा। सो जा तू, रात होगी। पागल बात भी मैं ही करूँ। सो जा, सो जा, थक रहे सा सारे दिन के आज। एक बात बता, थारा दिमाग तो मुक्त नहीं चाल गया गर्मी की मारी? मेरा? थारै के है? बाल्टी मैं धर देंदा खुशी ल्या के नै, इतना भारी वजन ठावै बता तू, ये हाथ और लिकड़ जाएंगे, इतने पतले पतले रहे। फिर तमनै उस बात तै के मतलब, तम दूर रहा करो मेरे तै। अब दूर बता, मन्नै क्यों दूर भेजे तू? आपां तो एक ही घर में रहां हां, बावली बात करण लाग रही खामखा। फिर एक घर में रहण लाग रहे, इसका मतलब न्यू थोड़ी ना कि थम आज जी में आओगे वो करोगे। करण नै मन्नै के कर दिया खुशी? मेरी गेल्या तो बस तू दो बात प्यार की कर लिया कर। प्यार की बात करण नै मेरा माणस है, ठीक है? मेरी बात सुण ले, तन्नै माँ आगे शिकायत करके के सोच्या अक मैं डर जांगा? अरे फिर भी मन्नै तो किमे कोनी कहा। ना, ना, तू क्यां नै डरै था? तू ना डरै भगवान तै भी, या तो रही माँ। के बकवास करण लाग रही सै? बकवास, बकवास तो मैं तेरी देखण लाग रही हूँ। और तेरे तो बेबे सब किमे है, इसका बेचारा का किमे कोनी आगे पीछे। माए, क्या आण दे आज घर क्यां नै। माँ नै क्या, के कहे माँ नै? क्यों ना कहूँ माँ नै? तेरा ऐसा मारूंगा चौड़ा माँ थाली का गेर के है, बंगड़े। हाँ, मार लिए, साला घर क्यां नै आ जाण दे। के है? आजा। के हो गया? किमे कोनी माँ, खामखा ही लाग रही है, मन्नै को था माँ खेत में जाणा, तन्नै काम खातर बड नाटै है, धमकाण लगे तो माँ नै बुलावै है। झूठ बोलै है? माँ, तेरा बेटा के देख ले। पूछ ले तू। अरे, डट जा। के बात होगी बेटा? कारनामे देख ले तेरा बेटा के। इन्नै न्यू शर्म ना आती, छोटा भाई की बहू सै। अरे। हाँ, तो फिर मन्नै के कह दिया? न्यू कह है, 1 घंटा का मन्नै सुणदी ना। बोले प्यार तै कोनी बतलांदी तू, या प्यार तै बतलाओगी किस तै? शर्म ना आती, तेरे बहू कोनी, मेरे तै तो सीधे माथा ना बोलता तू। अरे डट जा, क्यों उजाड़ै सै? अरे के बात सै, के हो रहा घर में? किमे कोनी रे बाबू, काम करके तो राजी कोनी, कामचोर है, और कहे तो सीधा सिर पावै है। बाबू। हाँ भाई। बात तो इसी हो रही है कि दोनों घर उजड़ जाएंगे। दोनों घर उजड़ जाएंगे? किमे बात भी होगी, बताओगे भाई, बात है। ये गेहूं उजड़वाओ है, न्यू कह न्यारे होवांगे। हमने कद कह दिया बात? डट जा, डट जा तू, न्यारा होण को, हैं? इतनी इतनी झूठ बोलण लाग रहा है। बात के है? मेरे तो किमे समझ में कोनी आती। क्या बात सै, बता। मेरे समझ में कोनी आती, मैं क्या बताऊं? मैं बताऊंगी बाबू बात तो। हाँ, बोल भाई। बाबू, यो तो बोलै है झूठ, बात तो और किमे है, अर वा यो बतांदा कोनी। और के बात सै? अरे के बात सै, के तमाशा कर राख्या, बता दे जो। के रोला कर राख्या बाबू? अरे मन्ने कोनी बेरा, डट जा तू एक बार। सैनी, तन्ने सारा बेरा, मन्ने नहीं डर लागे है। और तू चुप खड़ी है, बता दे के बात सै। ये बताऊं, न्यू सोचूं थी, घर उजड़ जाएंगे। घर उजड़ जाएंगे? हाँ, दोनुआं के। बाबू, इसकी हालात देखती तो मन्ने इसा लागे है, जणू तलाक लेणा पड़ेगा मन्ने। ए बेटी, तलाक लेना पड़ेगा? तेरा सुसरा बैठा है इबे। के बात करे सै भाभी, तलाक क्यों? सही कहे, गलत थोड़ी न कहे ये। तो भाई, किमे बात सै, बता दे तो घंटा मन्ने। इसकी खुशी पे गलत नजर सै। अरे, कमीना आदमी तन्ने। बाबू, अरे, शर्म कोनी आई तन्ने? हैं? तेरे बालकां बरगी सै या, और इस बहू के ऊपर है। हैं? बाबू, मन्ने किमे कोनी करया, झूठी। झूठ बोल रहा है या बहू झूठ बोल रहा है? और के, किमे कोनी करया मन्ने? खुशी, मन्ने के कहा था, हैं? मन्ने तो राजी खुशी की पूछी है। राजी खुशी की? झूठ बोल रहा है बाबू। या बहू तेरी बेटियां बरगी है, तेरा पल्ला करे है, और तू इन्हें राजी खुशी पूछे है? तो फिर बाबू नाम लेने में के? शर्म कोनी आई तन्ने? हैं? मन्ने शर्म आवे थी बेटा कर देनी। तू काम कोनी करे था, कोई बात कोनी, मैं बर्दाश्त कर लूंगा, मगर या बात बेटा बर्दाश्त नहीं करूंगा। अक इस बहू पे गलत नजर रखे तू, हैं? कितनी ये लक्षण करया। ये तेरा भोला भाई सै। बड्डा हो की ने? अब मैंने समझाया था बाबू कि मजाक मजूक अच्छे ना होया करे, महंगे पड़ जाया करे, पर मन्ने के बेरा था इसका भीतरला में इतना काला सै। और उसने इतना समझाया था, मन्ने के कही थी, आगे या हरकत ना करिए। अरे, तन्ने पहले भी देख्या था कि यो? खुशी ने बताई थी मेरे ताई तो, और मन्ने वा बात उड़ै मोक दी थी। हाय माँ। नाश हो जाएगा। जब खुशी ने बताई तो तन्ने म्हारे ती कही क्यों ना? और आज किमे गलत हो जांदा तो इसका भुगतान तन्ने करना पड़ता। स्याणे माणस का आगै दाबा खराबा करया करे, और देख लिया होगा। और तो रे, इतना के करूं? मेरा ऐसा जी बाबू, और हमारी भी गलती होगी बाबू। गलती होगी? हाँ। आगे कोनी करूँ बाबू, तेरे पैर पकड़ूं मैं। पैर कोनी, सिरसम का बांध दे बाबू इसने। सैनी, मेरी बात सुन ले, छोरा ने घर तै काढ, धक्के मार के। हाँ बाबू, मैं की जाऊंगा बाबू इबे? कुआं में पड़ेगा, तन्ने पहले कोनी सोची अक या तेरी बेटियां बरगी है, तू क्या करना रहा है? बाबू, गलती होगी, आगे कोनी करूँ। और बाबू, मेरे बाबू ने बुला दियो, मन्ने ले जाएंगे उड़ै तै। ये बोल, इब के करेगा? या बहू भी जागी? ना, कित जाओगी सैनी, तू अपना घर? अपना घर आ जाऊंगी। यो काम करते ने पहला ना सोचा था, मैं किसी की बेटी कोनी के? हाँ, तो फिर आगे कोनी करूँ मैं, मेरे समझ में आगी, गलत थी मेरी हरकत। अरे, इब तो तेरे समझ में आगी, तन्ने करया नहीं इसका, या किमे गलत कदम ठा जा तो मैं कड़ै जा रे? अरे एक मिनट। सारी उम्र धंधा पिट्या तेरा आगे। सुन बेटा, बेटा सुन मेरी बात। अरे लाडो, किते जाने की जरूरत कोनी। अरे बेटी, मेरे बेटे ने तेरे गेल जो गलत हरकत करी, उसकी माफी मैं मांगू। ना बाबू, तू ना मांग, मैं खुशी, मैं पैर पकड़ूं तेरे। आगे तो मेरी बेटियां बराबर रहोगी तू। ठीक है बेटा, कोई बात ना, इसके समझ में आएगी और माफ कर दियो। और कविता ना बेटा, घर छोड़ के कोनी जाया करे, घर छोड़ के जागी तो ये ढाल का किमे कोनी बिगड़े, तेरे ऊपर 10 सवाल उठेंगे, अक क्यों आई है घरां? ना बेटा ना। सैनी, तेरे ते एक बात कहूंगा, बात ने दाब ली ना, जब ये देख लिया होगा, आज या नौबत आएगी कि दोनों भाई न्यारे करने पड़ेंगे मन्ने। स्याणा, थामने जुकर ठीक लागे ना, जुकर कर ले थाम। ना बाबू, मैं तो न्यारी कोन्या हूँ। किस तै न्यारी होऊं फिर मैं? या बात तेरी अच्छी सै भाई, न्यारी किस तै होगी, फिर के करूं? जब दोबारा या हरकत देख ली ना, तो बेटा काट के दाब दूंगा, मैं भूल जाऊंगा कि तू मेरा बेटा है। और इब न्यू कर, एक जणा तो प्लाट में रहो और एक जणा उरै रहो। ना बाबू, इसने कर दियो न्यारा, मैं तो थारे गेल ए रहूंगी। देख। लाडो, किसा ए भी सही हो, तन्ने इसे गेल रहना पड़ेगा, रोटी इसे धोरै खाणी पड़ेगी, और तू इसने समझा के राखी बाग, ठीक सै? चल, चल, कर ले काम। चल बेटा, इसने घेर मत दे। आजा खुशी। हाँ, दे दे। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, जेठ की गंदी नजर, इसा काम तो कोई भी ना करियो। जेठ खातर तो बहू न्यू समझ ले बढ़िया जो बेटी हो है, बेटी का समान हो है, और वो ए जै इस ढाल के काम करेगा तो न्यू समझ लो घर पाटेगा। आगे सोमबीर कुछ समझाणा चाहवे, समझा दो। अरे जी, पाटण में तो कोई कसर कोनी, किसे स्याणे आदमी ने बताई थी कि जो इस दुनिया में, संसार में रहणू सै तो चार चीज छोड़ दो। बोले, दुनिया में रहणा सै तो चीज छोड़ दे चार, चोरी, चुगली, जामनी और पराई नार। चोरी कैद करवा दे, चुगली करवा दे खार, और घर छुटवा दे जाम, नहीं तो सिर कटवा दे नार। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।